আজি শুনি যাও জীবন বন্ধা রহিলা বন্ধু বান্ধবী মোর আধার দেই বাঁধিল তুমে প্রেমর ডোর আবার কার্তিকের প্রেম করবো বলছে দেখুছি পিলা নিনে ভোর দিয়ে বড় মাছ সামনে আর ভেজে খাবি বড় পিলা বেড়াবেড়ি হচ্ছে কে দিদি বলো লোক ভয় পেছ আবার কার্তিকের লোক করছে अरे अरे केती माने केती में মুহেনি রক্ষক হচ্ছে ভক্ষক अरे रक्षक वाक्य को हाँ तुमको कोई देखा जाऊनी क्रिमिटी बड़े लोक माने कथा हला परे छोटे लोक माने आसंती अरे तुमको कोई एतिकी जଣା नहीं নীতি জীবন বন্ধা আধার কার্ড রেশন কার্ড পান কার্ড এটা ফোর দেওয়া লাগে छोड़ी की कहती अरे मु कहूची मो प्रेम बाबत रे हैला তো প্রেম বাবন লাগে हाँ আমার রাজা মাতাল মাছ খাবো ए अरे तुमके काको भला पाइछ ना ना পাবার তো ছিলা লেকিন কুকিল ধোকা দিয়ে দিলাম अरे सेती पाइ तुम जानि पारनो हैला तुम चुपचाप दे सेती छिरा हो नहले तुम परिस्थिति भला हो हैला ও বাবু কাটা বি বাইতে নিছে ধোকা দাবা দেখ আমার দক্ষিণ রাজ্যে ধোকা দিয়ে দিতে পারবি अरे हाँ तो डॉक्टर आज के अरे से मुझे बस्ती हम मुझे का स्वामी কেড়ে বেলে তোর স্ত্রী হেলা আমি তো দেখিস কি ভাই তুমি জানি না আর কেড়ে বেলে তার স্ত্রী সব কথা अच्छा तुम्हें देखी ना नहीं हो तारी ठीक अच्छी एक ही देखी ने है ना सीधी जाओ चुपचाप बसी की देखी ने ঠিক আছে जीवन बंधा रहिला बंधु बांधवी मोरा आधार दे बांधिल तुमे प्रेमर डोरा जीवन बंधा रहिला बंधु बांधवी मोरा आधार दे बांधिल तुमे प्रेमर डोरा पता दौके ইলোটা বুটা মারবি তো নি বলার কা ভাই বিনা মুড়ি করা দিচ্ছি হে বিসি কেসানো হে বিসি কেসানো ওরে ভাই দিয়া বানু পাওনা হে বিসি কেসানো হে বিসি কেসানো ওরে ভাই দিয়া বানু পাওনা বিনা কানে ভেদ বলে নিয়া না কিনারে লাবা লব চালি চিতা করে এটা তো জনতা করতা যে কুকুর ভূতি করা করা রাসার কেরিবা
কে জোজার মার কথা হয়ে ভাই চাল চাল উঠে দে আমি ভাই তো এখানে দিচ্ছিলা কেন গলা কেন গলা নিবি কি কেন গলা ভাই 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 पिला मोला कितने लगा देखे फोन नहीं हवा में ए ini मैं तो रुआ संपत्ति है बोटले या मुझे है ना मैं बहुत रवि दादा के फल खोजे और मोका पोटले आसी मैं तो जय थिली रे भाई देख लो तो तू तो पेड़ का करके देख तुम्हारे से पेड़ का करके देख ले किधर मरसु मैं देख कंटा उठो छे जी देख हां बॉडी तो भाई तोर बॉडी केना वाला भाई रखो को इला मोला की जिला रे ओए मोके मोला बोलछे मैं छाट कर सकती थी ओटा मोरी बोल रे मार पीला देख लो मोरो जे मैं एकला एकला सब दिखाई बोलछ ना ओए मैं यार भाग नहीं किसी को दे चाल निकाल बोली खोला को चाल और भूतिया का झाड़ू उठवाना पीला के अंता मारा मार मुझे ओए का छक पल हो गया चल तू नहीं मागा पर दिसते नहीं मैं मागा पर दिसते तो मोके गाइला देखছি না কেমতি हां चार टाइम ना तीन टुकड़ा है যেমিতি তো মোহ দিছি হ্যাঁ। মাংকড় বি তোঠু আউ সুন্দর থিব বুঝিলি ना मैं मागा पर दिसते मैं मागा पर दिसबा मैं যদি मागा बेटी काटे नहीं पी काटे আরে দেখা